नमस्कार दर्शक बंधु आज हेउछि 22 अगस्त गुरुवार 2024 मसीहा भाद्रव मास कृष्ण पक्ष सिंह 7 दिन। आज निषेध खाद्य होउछि पोटल एवं दिन 2:30 पर मूला। तेणुक आज पोटल एवं मूला एही दुईटी को खाद्य हिसाब रे आमे ग्रहण करिबा नाही। एबे आसंतु जानिबा मेष ठारू मीन पर्यंत 12 गोटी राशिर राशिफल विषय रे। मेष राशि जात व्यक्ति विशेष मानक पई आज पारिवारिक जीवन सुखप्रद हेबो। व्यवसायी माने व्यवसाय रे लाभवान हेबे। आज आपणकर धार्मिक कार्य प्रति मन बळिबो। पूर्वरु पड़ोसी सहित मतभेद थिले ताहा दूर हेबो। नूतन कर्म नियुक्तिर सुयोग रहिछि। महिला और गृहिणी मानक पई दिनटी शुभ रहिछि। विद्यार्थी मानक पई दिनटी अनुकूल रहिछि। अधिक शुभत्व प्राप्ति पाई आपण घर बाहर को गला बेले हनुमान को दर्शन करी यात्रा आरंभ करंतु। वृष राशि जात व्यक्ति विशेष मानक पई दाम्पत्य जीवन रे और पारिवारिक जीवन रे मत पार्थक्य देखा देई पारे। कर्म क्षेत्र रे पूर्व थिबा बाधा विघ्न दूर हबो। पितांकर स्वास्थ्यगत समस्या को नहीं मन दुख करि पारंती। उच्च पदाधिकारी ठारू सहाय्य सहयोग प्राप्त करिवे। विद्यार्थी मानक पई दिनटी उत्तम रहिछि। भाई भाई मध्य उत्तम संपर्क सृष्टि हेबो। अधिक शुभत्व प्राप्ति पाई आपण धड़ा गाई को घास खाइबा को देई दूर यात्रा आरंभ करंतु। मिथुन राशि जात व्यक्ति विशेष मानक पई कर्म क्षेत्र स्थिति मजबूत रहिबो। परिवार रे पूर्व थिबा बाधा विघ्न दूर हेबो। मध्यस्थी काम करी असुविधा रे पड़ी पारंती। पारिवारिक जीवन सुखप्रद हेबो। विद्यार्थी मानक पई दिनटी उत्तम रहिछि। कला साहित्य और संगीत क्षेत्र रे कार्य करता व्यक्ति पई दिनटी शुभ रहिछि। अधिक शुभत्व प्राप्ति पई आपण छोट छोट पिलांको चॉकलेट खाइबा को देई दूर यात्रा आरंभ करंतु। कर्कट राशि जात व्यक्ति विशेष मानक पई पारिवारिक जीवन सुखप्रद हेबो। कर्म क्षेत्र रे स्थिति मजबूत रहिबो। सासु बहुଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମତ ପାର୍ଥକ୍ୟ ଥିଲେ ତାହା ଦୂର ହେବ। ଆନୁଷ୍ଠାନିକ କାର୍ଯ୍ୟରେ ଯୋଗଦାନ କରିପାରନ୍ତି। ସୁସ୍ୱାଦୁ ଭୋଜନ ଯୋଗ ରହିଛି। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଦିନଟି ଶୁଭ ରହିଛି। ଆଜି ନୂତନ ବସ୍ତ୍ର କିମ୍ବା ଆଭୂଷଣ କ୍ରୟ କରିପାରନ୍ତି। ଅଧିକ ଶୁଭତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ଆପଣ ଗଣେଶ ଭଗବାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରି ଦୂର ଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ସିଂହ ରାଶି ଜାତ ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଜି ଆପଣ आखि बुझी कौन भी निष्पत्ति नियंतु नाही। असुविधारे पड़ी पारंती। बुझी विचारी प्रत्येक कार्य करंतु। आज आपणकर घात चंद्र थिबारु जगी रखी चलंतु। उच्च पदाधिकारी सहित देखि चाहि कथबार्ता करंतु। हठात कहारी को साहाय्य करंतु नाही। जानवाहन चलाचल रे सतर्कता अवलंबन करंतु। गृहिणी मानकर स्वास्थ्यगत समस्या देखा देई पारे। अधिक शुभत्व प्राप्ति पाई आपण तंबा ढाल गुड़ और जल मिसाई सूर्य भगवान को जलार्घ्य प्रदान करंतु। कन्या राशि जात व्यक्ति विशेष माने आज भविष्यत पई किछि योजना करि पारंती। कर्म क्षेत्र रे उत्साह सहित कार्य करिवे। विद्यार्थी मानक पई दिनटी अनुकूल रहिछि। गृहिणी मानक पई दिनटी खूब भल रहिछि। दूर यात्रा जोग रहिछि। किछि नूतन द्रव्य मिली पारे। अधिक शुभत्व प्राप्ति पाई आपण घर जेतले बाहर को जाउछंती माँ दुर्गा को दर्शन करी दूर यात्रा आरंभ करंतु। तुला राशि जात व्यक्ति विशेष मानक पई आज कौनसी एग्रीमेंट रे दस्तखत करंतु नाही। दस्तखत करबा पूर्वरु भल भाबरे पढ़ी देखि दस्तखत करंतु। स्वास्थ्यगत समस्या देखा देई पारे। अन्य को सहाय्य करबा पूर्वरु देखि चाहि सहाय्य करंतु। पैतृक संपत्ति को नहीं भाई भाई मध्य कलह देखा देई पारे। आज घात बार थिबारु जगी रखी चलंतु। अधिक शुभत्व प्राप्ति पाई आपण माँ लक्ष्मी को दर्शन करी दूर यात्रा आरंभ करंतु। बिच्छा राशि जात व्यक्ति विशेष माने आज भाई सहित सुसंपर्क स्थापन करेबे। सामूहिक कार्य रे योगदान करि पारंती। व्यवसायी माने व्यवसाय रे लाभवान हेबे। पारिवारिक जीवन सुखप्रद हेबो। आज किछि उपहार प्राप्त करि पारंती। बकेया अर्थ प्राप्त करिवे।
ବିବାହ ବ୍ରତ ଆଦି ସାଂଗଠନିକ କାର୍ଯ୍ୟରେ ଯୋଗଦାନ କରିପାରନ୍ତି। ଅଧିକ ଶୁଭତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ଆପଣ ହନୁମାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରି ଦୂରଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ଧନୁ ରାଶି ଜାତ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଜି ପୂର୍ବରୁ ଥିବା ବାଧାବିଘ୍ନ ଦୂର ହେବ। କର୍ମକ୍ଷେତ୍ର ସ୍ଥିତି ମଜବୁତ ରହିବ। ପୂର୍ବରୁ କୌଣସି ବାଧାବିଘ୍ନ ଥିଲେ ତାହା ଦୂର ହେବ। ପ୍ରତ୍ୟେକ ଅସାଧ୍ୟ କାର୍ଯ୍ୟକୁ ସାଧନ କରିବେ। ଉଚ୍ଚ ପଦାଧିକାରୀଙ୍କ ସହିତ ପୂର୍ବରୁ ଥିବା ମତ ପାର୍ଥକ୍ୟ ଦୂର ହେବ। ମାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଗତ ସମସ୍ୟାକୁ ନେଇ ଚିନ୍ତିତ ହୋଇପାରନ୍ତି। ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ଦିନଟି ଭଲ ରହିଛି। ଅଧିକ ଶୁଭତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ଆପଣ ଚନ୍ଦନରେ କେଶର ମିଶାଇ ମଥାରେ ତିଳକ ଲଗାଇ ଦୂରଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ମକର ରାଶି ଜାତ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଜି ବ୍ୟବସାୟୀମାନେ ବ୍ୟବସାୟରେ ଲାଭବାନ ହେବେ। ବହୁତ ଦିନରୁ ଅପେକ୍ଷା କରିଥିବା ସମ୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇପାରେ। କର୍ମକ୍ଷେତ୍ର ସ୍ଥିତି ମଜବୁତ ରହିବ। ଯେଉଁମାନେ ଟେକ୍ନିସିଆନ IT କ୍ଷେତ୍ରରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଦିନଟି ଶୁଭ ରହିଛି। ଗୃହିଣୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଦିନଟି ଶୁଭ ରହିଛି। ଅଧିକ ଶୁଭତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ଆପଣ କଳା ଗାଈକୁ ଘାସ ଖାଇବାକୁ ଦେଇ ଦୂରଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। କୁମ୍ଭ ରାଶି ଜାତ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଜି କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ କର୍ମଚାପ ବଢ଼ିପାରେ। ମାନସିକ ଦୁଶ୍ଚିନ୍ତା ଦେଖା ଦେଇପାରେ। ବ୍ୟବସାୟୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଦିନଟି ମଧ୍ୟମ ରହିଛି। ଅଧିକ ପୁଞ୍ଜି ନିବେଶ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଗତ ସମସ୍ୟା ଦେଖା ଦେଇପାରେ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନେ ପଢ଼ାପଢ଼ିରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଅଧିକ ଶୁଭତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ଆପଣ ଶିବଲିଙ୍ଗରେ 7 ଗୋଟି ବେଲପତ୍ର ଅର୍ପଣ କରି ଦୂରଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ମୀନ ରାଶି ଜାତ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଜି ତରବର ହୋଇ କୌଣସି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ପାରିବାରିକ ଜୀବନ ସୁଖପ୍ରଦ ହେବ। କୌଣସି କାମରେ ମଧ୍ୟସ୍ଥି ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଅସୁବିଧାରେ ପଡ଼ିପାରନ୍ତି। ପୂର୍ବରୁ ଥିବା ବାଧାବିଘ୍ନ ଦୂର ହେବ। ଗୃହରେ ବିବାହ ଯୋଗ୍ୟ ପୁଅ ଝିଅ ଥିଲେ ବିବାହ ପ୍ରସ୍ତାବ ଆସିପାରେ। ମାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାକୁ ନେଇ ଚିନ୍ତିତ ହେବେ। ଯାନବାହନ ଚଳାଚଳରେ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ। ଅଧିକ ଶୁଭତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ଆପଣ ଖଣ୍ଡ ହଳଦୀ ନିଜ ପକେଟରେ ରଖି ଦୂରଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ।